जय जोहार संगवारी हो। आज बहुत धूप हे और मैं बमरी पेड़ के नीचे में बैठे हवा और खाना खात हा, दोपहर के खाना ला। ए मोर आइसक्रीम गाड़ी, आप मन देख सकत है दे। आज मैं एकदम बहुत सुंदर घर ले खाना लेके आए हवा। आप मन देख सकत है भात, और आज मस्त सब्जी बने हे मोर घर म, खट्टा सब्जी। देखत मखना दही म। संगवारी हो, गर्मी के मौसम म बड़ मजा आथे खट्टा सब्जी खाए ले। तो मोर चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करा और मया दुलार देवा। मैं आप मन के आइसक्रीम वाला, आप मन देखत हा, मैं खेत में बैठे हव, सुनसानी जगह। बस ए मोर आइसक्रीम गाड़ी, मैं खाना खाए के बाद फिर अपन टाइम से निकल जहा आइसक्रीम बेचे बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।